संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल म रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहिली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, मैं फाइनली हो गे हंव बर्थडे म जाए के लिए तैयार और मोर साथ म जावत हे पति देव हा। तो संगवारी हो, महूँ तैयार हो गया हूँ। अउ मम्मी मन ह नहीं जा रहे, काबर कि मम्मी मन ह आजेच कवर्धा ले आइस ना शाम के, त थक गे, तेकर का मम्मी मन ह बर्थडे में नहीं जावत हे। तो आप मन वीडियो में बने रहो। अब बर्थडे में हमन कहाँ जावत हन, तेमा अउ काकर बर्थडे हे, आगे वीडियो में पता लगही। तो संगवारी हो, आप मन ला एक चीज दिखाना चाहत हूँ। का चीज हरे? मोर पता नहीं है। दिखा दो। हाँ, पता नहीं। ये देखो। ओ, वाह। ये वाला की रिंग कैसे लगत हे? हमर गाड़ी के की रिंग हरे। एमा तेला कमेंट करके बताओ कैसे लगत हे। हम दोनों के फोटो है, देखो। आप मन कमेंट करके बताओ कैसे लगत हे की रिंग है। तो संगवारी हो, मैं आ गे हंव अपन बड़ी मम्मी के घर म, काबर कि यही बर्थडे हे। काकर बर्थडे हे? वो बर्थडे वाले गर्ल हरे, पर वो अभी नहीं हे। तो चलो आप मन ला मोर बड़ी मम्मी से मिलात हंव। अरे मोर बड़ी मम्मी मतलब कि मोर मम्मी के ओकर बड़े वाले बहन हरे। तो यही बड़ी मम्मी के ओकर नतनीन के होवत हे बर्थडे हा। अउ नतनीन ला ना आप मन ला मैं हा बाद में मिलाहूँ, वो अभी फिलहाल घर में नहीं हे। हाँ, केक काटे के टाइम मिलाहूँ ओला। ते ससुराल आ तो कुछ बोलना चाहत हस जी? जय जोहार संगवारी। वाह। अउ कुछ नहीं बोले? अउ का बोलना यार? अरे हरे हमर भाई। जय जोहार। अब मिलात हंव मोर नानी से। आ ना मोर नानी। ए देख, ए देखो संगवारी हो, मोर नानचुन नानी। ए मोर मम्मी के मम्मी हरे। अउ कौन सा वाले मम्मी? मइके वाले मम्मी के मम्मी। कैसे नानी? रीवा खान वाले हमर नानी हरे। हाँ, वो जय जोहार बोल दे, जय जोहार संगवारी मन ला। हमर नानी बोलथे जय जोहार ना नानी। बोलो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी। अउ ये हरे हमर मम्मी, त अपन दमाद ला भी आशीर्वाद देत मम्मी हा। तो मम्मी हा तको आहे बर्थडे में। अउ दमाद यहाँ हे बोलत हे, देखो खातिरदारी में मस्त सोफा में बैठे दमाद हे तो कैसे। अउ मिलाथों आप मन ला मोर बहिनी से, तो मोर बहिनी कते डहार हे तो ढूंढत हों। ते देखो हमर बहिनी ए तरफ बैठे हे अंधियारी में, सोए के तैयारी में लगत, मच्छरदानी कर बैठे से कर हिसाब से लगत हे, है नी? तो संगवारी हो, आप मन ला मोर बड़ी मम्मी यहाँ के एक झन फैमिली मेंबर से तको मिलात हों, जेकर से आप मन ह अभी नहीं मिले हो, ओहा बाँचे हे। तो चलो आप मन ला मैं ह मिलात हों। ये हमर बड़ी मम्मी घर के फैमिली मेंबर, जेकर नाम हे छोटू, और जेहा का कथे एला? ए हे, बस नहाए। नहाए नहीं, असाध हे हा। बहुत असाध हे हा, देख लो। तो मोर भाई ह एकर साथ करत हे, मस्ती करत हे, और नानी तको बैठे हे, और ए तरफ पति देव और मम्मी और बड़ी मम्मी। तो सबो झन इसने अभी खड़े होके ना, बहुत दिन के बाद ना मिले हे ना, तो सब झन इसने खड़े होके गोठियावत जावत हे। तो संगवारी हो, आप मन से देखो, छोटू कुछ बोलना चाहत हे। चल, चल बोल, चल बोल। वाह, मैं खुजलाओ नहीं भैया, खुजलाओ नहीं, खुजलाओ नहीं, खुजलाओ नहीं। चल बोल, जय जोहार बोल दे, जय जोहार। तोर आँखी मत देखा, ये वाले आँखी अच्छा नहीं है तोर। ये वाले आँखी देखा दे। सुरमा लगे हे अभी तो। एकदम कैसे गोरखा हो गए हैं? डोकरा हो जी, अब बहुत दिन हो गए। मैं नहीं खजलाऊँ अब। तो ये छोटू है, जब भी आता ना, तब भी मोर पास में आ जाथे कि खजवाही करके। एला खजवाही नहीं जी, मतलब हाथ से सहलाथो ना, तो बहुत अच्छा लगता है। पहचान डले हे तोला ओहा। हाँ, मतलब पहचान पानी देवत हे। अरे सासू मम्मी जी। ते देखो संगवारी हो, हमर बर्थडे गर्ल आ गे, पता नहीं काबर रिसा गे। बेटू, किसका बर्थडे है? यही हरे। यही हरे जो हमर बर्थडे गर्ल हरे। देखो, अय्या, कैसे शर्मा रही है, हैं? तो ये देखो, दीदी हा लेके ला हे हमर बेबी के लिए कपड़ा। तो एला मम्मी ह ना देखत जात हे झोला में निकाल निकाल के कैसने वाले कपड़ा लाए करे। वो वाला दिखा था मम्मी, अच्छा से कर तो। झोला ला हस। ये देखो हमर बेबी, ये किसका कपड़ा है सृष्टि? किसका कपड़ा है वो? तेरा कपड़ा है? ले तो बेटा इसको पहन तो, ऐसे करके दिखा ना। तो ये देखो हमर सृष्टि, वाह बेटा उल्टा पकड़ी है उसको तो। ये देखो, ये और कपड़ा हमर सृष्टि के दूसरा वाले कपड़ा है, ये भी बहुत सुंदर लगत ना। बोले बाबू आई लगा है, बहुत सुंदर लगत ये वाले ड्रेस भी। और दूसरा दिखा, कितना सारा कपड़ा लाए वो दीदी है। अब बड़ा कन कपड़ा ला देंगे का? सृष्टि, किसका बर्थडे? आपका बर्थडे? हैप्पी बर्थडे बेटा। हाँ, ये ड्रेस कौन लिए? Thank you. Thank you बोलो जोर से। जोर से बोल, thank you. Thank you. ये हेयर बैंड कौन लिया आपका? कौन लिया? आप लिए? और ये ड्रेस कौन लिया? आप हीच लिए? अरे वाह। और मैं कौन हूँ? मोची। तो ये देखो, पति देव हा डेकोरेशन के लिए लग चुके हैं, मतलब कि हैप्पी बर्थडे वाले मन फुग्गा मन ला सब सजात जात हे। कैसे जी? फूक फूक, आधा वजन तोर कम होही, एक आध कन हवा भर लेबे त। अउ वजन तो तोर कम करना रहिस। पतली हो गए इसके, पतलू हो गए कैसे? और वीडियो बना तो सुखा के बेचारा। तो ये देखो सृष्टि, ये किसका बलून है? आपका बलून है? और किसका बर्थडे हो रहा है बेटा? किसका? आपका? Happy birthday. और केक कौन खाएगा? ये कौन है? ये कौन है? ये कौन है? ये क्या है? स्पार्कल? उसको क्या? तो संगवारी हो, मना रहे तब तो बर्थडे के तैयारी नहीं होय रहिसे, पर अभी हमन बर्थडे के तैयारी करत हन। देखो, हमारे छोटे छुटकी यहाँ पकड़े हैं बलून। क्या है बेटा? और किसका बर्थडे है? अच्छा, मेरा बर्थडे है बोला थे। किसका बर्थडे? मौसा को बताओ तो। मेरा बर्थडे है मौसा। तो चलो फिर ओ साइड होवत हे तैयारी, तेला आप मन ला दिखात हन। तो बर्थडे के कुछ सामान लाए रहिसे सजावट के, ओमन ला दीवाल मन में सजा डरे हे और नीचे मन में बलून मन ला, ताकि बच्चा मन ह आसानी से ओला फोड़ सके। बच्चा मन ला बहुत मजा भी आथे बलून मन ला फोड़े में। त ये देख लो, काम वाले बाई ला लग गया अपन काम बुता मा। ये देखो, बहुत नखरा करत हे काम करत करत। एक नंबर। जबरदस्त। चल रहे 500 में मार बोलते बोला। ऊपर कदम नहीं दे सकते। धीरे धीरे धीरे। तो अब पूरा बर्थडे के तैयारी भी हो चुके हे। ओकर बाद ना हमर सृष्टि ह तको बैठ चुके हे अपन केक कटिंग करे के लिए। तो ज़्यादा कुछ तो साज सजावट होय नहीं है, बस थोड़ा बहुत इसने हमन ना सजावट करे हन। सबको लगाएंगे, लगाएंगे, हैं? पकड़ो बेटा, बाप रे। पकड़ो बेटा, पकड़ो बेटा, पकड़ो। ये हुई ना बात। बाद में मेरे को देना। हैप्पी बर्थडे बेटू। लाइट बंद कर, लाइट बंद कर, लाइट बंद कर, लाइट, लाइट, लाइट। तो संगवारी हो, केक कटिंग तो हो चुके हे और केक कटिंग करे के बाद ना हमन ला बड़ी मम्मी दे हे केक कटिंग करके, एमा हे केक, मिठाई और मिक्सचर। तो अभी नाश्ता मिले फिलहाल तो केक के। तो चलो फिर कर लेथन नाश्ता केक के। हमर सृष्टि बेबी के, मोर दीदी के ओकर बेबी हरे जेकर बर्थडे। कैसे जी? अरे सृष्टि तो ना, सृष्टि बैठी है उसको। मतलब कि हाँ। हमार बेटी, चल बैठो, चल बैठो, बैठो, खाना। है का? बैठ बेटा। मौसा। बैठ बेटा, चलो तो बैठो। चलो फिर खा लेथन। आप मन के लिए भी है एक केक। सबसे पहले आप मन के लिए केक। कैसे? ओकर बाद हमर मन के, एक दोना आप मन के, एक दोना हमर मन के। और बहुत सारा आशीर्वाद दू हमर बेटा ला, मतलब बेटी ला। का हो गया? एक करूँ क्या, एक करूँ? ये एक फोटो ले लूँ, हैं? बता दे लगा कहाँ से? काली है। सृष्टि बोला था। संगवारी हो, बर्थडे सेलिब्रेशन भी हो गए हे अउ केक तको खा डले हन। तो अब हमन ला बड़ी मम्मी ह परसत हे खाना, करके हमन ला रात में ही घर जाबो करके बोलत हन। त देखो लाइन से मन बैठे हैं, प्रवीण, मैं, पतिदेव और साथ में वो लइका मतलब सृष्टि। किधर है सृष्टि? इधर हो तो। ये देखो हमर सृष्टि। एक भात के मत गिरा देबे। खाना में हे छोले चना अउ दाल अउ भात, अउ ये हरे नींबू के चटनी। अउ पति देव, नहीं ना, मैं बता देत ना, ए तरफ हे रोटी अउ कुकरी के सब्जी अउ दाल अउ भात। तो देखो, नानी कैसे बैठे? नानी बैठे हे हमर, अउ ए तरफ मम्मी, भाई मन बैठे हे दोनों झन, पति देव। संगवारी हो, खाना खाए के बाद में फिर मिलथन, तब तक के लिए बाय बाय। तो संगवारी हो, खाना पीना खाए के बाद म हमर बेटू ह देखो कतना मजा से अपन गिफ्ट मन ला खोलत हे। ओला तो रहे ही नहीं चाहत रहिस हे, केक कटिंग के समय ही ना वो तो अपन गिफ्ट मन ला खोलूं करके एकदम जिद करे बर लगे रहिस हे, पर खाना ल खाइस ओकर बाद म गिफ्ट खोलत हे। तो सबसे पहले निकलिस हे ओकर किचन सेट, तो वो किचन सेट ला देख के बहुत ज्यादा खुश हो रहिस, काबर कि ओला किचन सेट ह बहुत ही ज्यादा ओला पसंद हे। बर्थडे तो मना गे, खाना पीना भी हो गे हे, तो अभी हमन जाथन घर। तो सीधा आप मन ला मैं हा घर में जाके मिलहूँ, अउ हम लोग के साथ में तको जाथे मम्मी, काबर कि आप मन ला पता हे हमर माई के ससुराल एके जगह हे करके। तो एदे भी पाँव परई चलत हे, मतलब हमर बड़े दीदी ह मम्मी के पाँव परत हे। एदे दीदी से नहीं मिले रहो अभी आप मन कैसे? अभी मिला, दीदी बहुत बिजी रहिस हे, कैसे? हाँ, तो बेटी के बर्थडे सेलिब्रेशन में। चल ठीक है, हम मिलबो बाद में, ठीक है। संगवारी हो, अब हमन घर पहुंच चुके हैं। त आज के हमर व्लॉग वीडियो ह अतने तक रहिस हे। त आप मन ला बर्थडे वाले व्लॉग वाले वीडियो ह कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर वीडियो पसंद आ गे होही त लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहू। यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में तको सेट कर लू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में पहुंच सके। त संगवारी हो, हमन फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।